सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। तमिलनाडु में विजय थलापति सीएम पद के लेलन तमिल भाषा में शपथ। उनकरा साथे नौ मंत्री भी लेलन शपथ। मुख्यमंत्री बनते उ तीन गो घोषणा कैलन, जेकरा में 200 यूनिट फ्री बिजली भी हे। असम में कल हेमंत बिस्व शर्मा लेतन शपथ। ओने पुडुचेरी में 13 मई के एन रंगासामी पांचवा बेर सीएम पद के लेतन शपथ। उत्तर प्रदेश में छह गो नया मंत्री के शपथ दिलावल गए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वैश्विक संकट के देखैत लोग से अपील कैलन है कि लोग एक बच्छर तक विदेश के यात्रा न करथन, साथे साथे सोना तो एकदम न खरीदथन, डीजल पेट्रोल के उपयोग भी जितना हो सके कम करथन, खाद्य तेल के उपयोग भी कम करथन, रासायनिक खाद के उपयोग भी कम करथन। रोजमर्रा के सामान हो सके है महंग। ई बच्छर भागलपुरी मालदा आम के पैदावार 40% कम होलक है। बाजार में मालदा आम के कीमत रहत बेसी। एयर इंडिया अपन हजारों कर्मचारी के काम से हटा दिलक। जहानाबाद के बभना दुर्गा मंदिर में लगावल गेल मगही चौपाल, जेकरा में मगही के साहित्यकार के साथे मगही के चाहे वाला लोग भी होलन शामिल। सारण में लीची तोड़े गेल दूगो बहिन के पानी भरल गड्ढा में गिरे से हो गेल मौत। होर्मुज पर तनातनी है बरकरार। पाकिस्तान में आत्मघाती हमलावर बारूद से उड़ा देलक पाकिस्तानी चेक पोस्ट, जेकरा में 15 जवान के हो गेल मौत। नेपाल में दारचूला में भूकंप के झटका महसूस कैल गेल। उन्हें दक्षिण अफ्रीका के माली देश में आतंकी हमला होल, जेकरा में 70 से बेसी आदमी के मारे जाए के है सूचना। विकास वैभव बनावल गेलन मगध के आईजी। अब गया जी में होत एंजियोग्राफी, साथे साथे लगावल जाए पेस मेकर। पूर्वा एक्सप्रेस से चोरी करके भागत एगो चोर के पुलिस धर दबोचल। होटल मंत्रा में सूर सलीला के तत्वावधान में रवि आचार्य के याद कैल गेल। ई अवसर पर बाहर के आयल कलाकार दिलन श्रद्धांजलि। आमस के चंडी स्थान में बीमार पत्नी लेल रोड पार करके जूस लावे उनकर पति के एगो पिकअप मारल धक्का हो गेल मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में कल सुपर किंग्स लखनऊ के 5 विकेट से हरा के लखनऊ के प्लेऑफ से बाहर कर दिलक। आज दिल्ली के मुकाबला पंजाब से होए। आईपीएल अंक तालिका में हैदराबाद सबला ऊपरे है। देश में 1400 पहलवान हथ, जकरा में 1120 पहलवान अकेले हरियाणा से है। तीरंदाजी विश्व कप में दीपिका के अगुवाई में महिला टीम जीतल है स्वर्ण पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 3 दिन तक सुबह में पानी बरस सके है, बदरी छा सके है, ठनका भी ठनक सके है, एकरा से बचथिन। आंधी पानी भी आवे के है संभावना। चल चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।